बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा म हर साल कस एहू साल गिरौदपुरी मेला के शुभारंभ हो गए हे। मेला हर बछर फागुन के पंचमी ले सप्तमी तक होथे। संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा के जन्म स्थली अउ ओखर तपोभूमि गिरौदपुरी म मेला के आयोजन करे जाथे। देखव रिपोर्ट। विश्व प्रसिद्ध गिरौदपुरी मेला म देश विदेश ले दर्शन करे बर दर्शनार्थी मन पहुंचथे। मेला के शुरुआत सन 1935 ईस्वी ले शुरू होए रहिस। छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला म एक छोटकुन गांव हे गिरौदपुरी, जेन ह संत शिरोमणि बाबा घासीदास के जन्मस्थली आय, जिहां सतनाम धर्म के नांव ले मेला होथे। गिरौदपुरी म प्राकृतिक मनमोहक दृश्य हे, जेखर कल्पना नइ करे जा सकय। पूरी व्यवस्था मेला स्तर से हो रहा है, होवत हे बढ़िया मेला। ओमा व्यवस्था में अभी ये जितना भी सब व्यवस्था ला अपन पूरे देखत हो और विशेष अच्छा ढंग से व्यवस्था करे जात हे। दूसरे साल के बजाय इस साल अच्छा व्यवस्था हवय। हाँ, पिछले साल के बेहतर। तो पिछले साल, ये साल ज्यादा मतलब दर्शनार्थी मन के आए के हे हवय लगत हे? हाँ, उम्मीद है और साथ साथ व्यवस्था भी थोड़ा अच्छा है। बाबा के जन्म स्थान चरण कुंड, अमृत कुंड, बाघमाड़ा, बाबा जी के तपोभूमि छाता पहाड़ अउ विश्व के सबले बड़े जैतखाम इहें स्थापित हे। जैतखाम छत्तीसगढ़ शासन द्वारा 54 करोड़ के लागत ले बने हे, जेकर ऊंचाई 243 फीट हवय, जेन दिल्ली के कुतुब मीनार घलो ले ऊंचा हवय। मेला म लाखों के संख्या म श्रद्धालु मन अपन मनोकामना लेके पहुंचथे। बलौदाबाजार ले डिजिटल रिपोर्टर सुरेश पुरैना की रिपोर्ट।